मो सान भाई जे एते सुंदर तड़का रांधि पारे बोली मु आज प्रथम थर पई जानिली। आज मो गाड़ी टिक मु धोई सारिया परे मो सान भाई जाई मार्केट रो चिकन नै आस्तिला। आ से चिकन नै आसला परे मु प्रथमे ताको धोई देली। एपटे हम पागल ओदरसन छोड़ी देई सब काम सार दिदिला। गेली नाही बिली हम दुई भाई की रांधि बाड़ी खाए पई पडु। आ सेहिति पई मो सान भाई कहला भाई तू आज रो मु आज रांधि की दउजी। ता हाथ रंधा चिकन मु केबे भी खाई नाही। खाली सेहिति पई तो से आज बसी के चुली रे रांधुजी। आ चुली रे रांधिला बेले चिकन ता जी एते सुंदर सेंट आस्तुला से कथा कोई भी परिमिनी। तापर से टिके कोसा काडी के मते देइथिला। कोसार टेस्ट जेते के थिला झुळर टेस्ट ताठू बेटर थिला। तापर हमें समस्त सब किछि बाढी बुडे के खाया पई बसी जाइथिलु। आज चिकन टेस्ट दे मो बहु कथा मने पकई देला। आज ठारो हम घरे जेते थरो भी चिकन हबो मो सान भाई रांधिबो। रहिली संग मने पुणी देखाबो नेक्स्ट वीडियो रे। रहिली जय जगन्नाथ।